हो गे भाई, तोर गाड़ी बन गे। अच्छा से पंचर बनाए हस ना? तोला गारंटी चाहिए का? ले, 1 महीना के गारंटी, फ्री में बनवाबे, कुछ कहीं होही त, ठीक? ले त मैं लेगत हूँ। हाँ, ले जा। अब पंखा दा, साले मोर काम हे ना, जल्दी जल्दी चलही। कइसे मोर गाड़ी बन गे, कल के दे रहे हो तेन ह? अरे निपोर, मैं भुला गे रहेंव यार, ले खड़े बात ना तोर बनात हंव, ठीक, बइठे रहिबे मेरा। ले ना भाई, हमर गाड़ी पहिली बना दे यार, कल के दे हन तेन अभी तक के बनाए नइ हस। अरे भाई समझे कर ना यार, इमन दूसर गांव के हरव, ते गांव घर के आदमी यार, थोड़ा रुक जाबे त का होही, टेंशन मत ले ना, बन जाही। सुन ना भाई, गाड़ी ल इही मेर खड़ा करके जात हंव यार, 5 मिनट के अंदर में बना दे भाई। डौकी अगोरत होही भाई, माँ कसम बना दे यार, जल्दी यार। लेकिन ना पैसा ज्यादा लगही भाई, जल्दी बनाहत हंव। ले ना त भाई बन जाही यार, लेकिन जल्दी बना दे भाई। भैया, हमन कल के गाड़ी दे हन, तेला बनात नइ हे, अउ आज आवत तिखर ला बनात हे। सुन ना, ते बहुत टाइम के बइठे हस यार, जा ना घर ले खाना वाना खा के आ जा, फिर तोर गाड़ी ला बना के रखहां, जा ना भाई। हाँ यार, मोर भूख लगत हे। अरे गाड़ी देखबे, मैं खाना खा के आत हूँ। अरे बाप, बड़े खतरनाक लोग हैं। बन गे ना मोर गाड़ी? ते अभी तक के नइ बनास यार। देखत हस, ट्यूब ह पूरा फट गे हे, नया लगाय पड़ही, नइ बनय भाई अइसने। अभी 2 दिन होय ट्यूब लगवाय, अइसे कइसे चिरा जही? नहीं भैया, जितनी जरूरी तेला धर के जब्बर जन कर दिस। कैसेट पलट गे का रे? अब समझ बेटा, ते बनवई आथे ना, ते मन अइसने करके लूटथस। सारा बेटा मोरो ऊपर थूकथे।